पूजन विधि के बरसबी आगमन काल के चौथा एतवार दिसंबर महीना के 24 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखाल अध्याय 1 वचन संख्या 26 से 38। सुसमाचार पाठ के सुना। छठवां महीना में स्वर्गदूत गब्रियल ईश्वर के ओर से गलीलिया के नाजरेत नाव के नगर में एक जन कुंवारी ठिन भेजल गेलाक, जेकर लोटा पानी दाऊद घराना के जोसेफ नाव के एक जन आदमी संगे होई रहे और वो कुंवारी के नाव मरियम रहे। स्वर्गदूत ओकर ठिन आय के ओके कहलाक, सलाम, कृपा से भरल प्रभु रउर संगे आहे। ये सब बात मन के सुन के वो मोरुक घबराई गलाक और मने मन सोचे लगला कि ये सलाम के मतलब काहे के। से कन स्वर्गदूत कहला, ए मरियम ना डराओ, रौरे के ईश्वर के कृपा मिल है। देखो रौरे गर्भवती होवाब, बेटा जन्म देवाब और ओकर नाम यीशु रखाब। वो बड़ होबाई और सबसे ऊंच प्रभु के बेटा कहाबाई। प्रभु ईश्वर के ओकरा आबा दाऊद के सिंहासन देवी, वो याकूब के घराना ऊपरे जुग जुगान राइज करबाई और ओकर राइज के अंत नी होवी। मगर मरियम स्वर्गदूत के कहला, ये कैसन होवे पारी, मैं ये कुंवारी है कौन। स्वर्गदूत जवाब देला, पवित्र आत्मा राउर ऊपरे उतरी और सबसे ऊंच प्रभु के शक्ति के छाई राउर ऊपरे पड़ी। से लागिन जे राउरे से जन्म बाई से पवित्र हो बाई और ईश्वर के बेटा कहा बाई। देखो बुढ़िया बेरा राउर कुटुम्ब एलिजाबेथ के हों बेटा होवैया आहे। अब जेकर छुआ पुता नी होवाई कहत रहाए, ओकर छठवा महीना होवा थे, कारण कि ईश्वर लगिन कोनो असंभव नखे। मरियम कहला, देखो मैं प्रभु के धंगरी ने को राउर बच्चन मोर में पूरा होक। और स्वर्गदूत ओकर ठिन से चाइल गेलाक। प्रभु का सुसमाचार। ए ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु के हमार दिल में जन्म देवे का है बोले मरियम लेके हमरे के हों ईश्वर के मतलब में सहयोग करे, ओकर इच्छा के स्वीकार करे और ओकर वचन ऊपरे पुख्ता भरोसा या आस्था करे चाहिए। छोटकर रूप में कहबो हले ईश्वर के इच्छा और योजना के पूरा करे से क्रीस्त के हमार दिल में जन्म देवे। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आगमन काल के दूसरा और तीसरा एतवार दिन जन्म परब के बेस तैयारी लगिन पवित्र कलीसिया संत जोहन बपतिस्ता के शिक्षा और जीवन के नमूना के हमार सामने रख रहे। आज आगमन काल के चौथा और आखिरी एतवार दिन कलीसिया सुसमाचार पाठ के जरिए आयो मरियम के पुख्ता विश्वास, ईश्वर के मतलब में ओकर सहयोग और ईश्वर के वचन ऊपरे ओकर भरोसा, ओकर आस्था के हमार सामने रखेल और उके अनुसरण करके जन्म परब के तैयारी करे कहेल। ये पाठ द्वारा कलीसिया बताए खोजल की आयो मरियम लेके विश्वास करके यीशु के हमार दिल और घर में स्वागत करे चाहिए। जे लेके मरियम ईश्वर ऊपरे समर्पित विश्वास करके शारीरिक तौर से दुनिया में यीशु के जन्म दिलाक और जन्म देवे लगिन बोलाई जा रहा है, हमरे हो ओकरे लेके समर्पित विश्वास करके आत्मिक तौर से अपन दिल में और समाज में यीशु के चाहे ओकर सुसमाचार के गुण मान के जन्म देवे लगिन बोलाल जाइल। वो जे लेके दूत के संदेश के ग्रहण करके ये दुनिया में मुक्तिदाता यीशु के जन्म देवे के लिए अपन राजी खुशी प्रकट कर लाए। से नहीं यार हमरे के हों यीशु के अपन राजी खुशी से हमार दिल, हमार परिवार और समाज में नवा नवा तरीका से और आत्मिक तौर से जन्म देवे चाहिए। एकर माने यीशु के सुसमाचार के गुण मान के हमार दिल, परिवार और समाज में गाड़े से हमरे के आत्मिक तौर से जन्म देविल। मेल प्रेम, एकता और शांति के गुण अगर रौरे के परिवार में नखे होले जन्म परब के आगे ओके लाने के लिए का करब। कोनो आई अगर यीशु के शिक्षा के गाढ़े का है हले मरियम लेके हमरे के हाँ ईश्वर के वचन के पूरा विश्वास से ग्रहण करे और उकर इच्छा अनुसार चले लगिन पक्का मतलब बांधे चाहिए, बांधे आहे। जेनियर मरियम देखू मोय प्रभु के धंगरी ने को रार वचन मोर में पूरा होवोक कही के ईश्वर के इच्छा के ग्रहण कर लाई। वहे नियर हमरे के हो अपने के ईश्वर के दास चाहे दासी, धंगार चाहे धंगरीन मान के अपने के उकर हाथ में सौंप देवेक और उकर चलाव मुताबिक चालिक ले राजी होवे चाहिए। एकर माने ईश्वर है सब कोनो है काय और वो हमरे के कहियो नहीं छोड़बाए। सोच के एखन तक नी देखल और नी जनाल परिस्थिति मान के ग्रहण करे और भावी अनजान जीवन के ओकर हाथ में समर्पण करे के लिए राजी होवे चाहिए। कई परसों हमरे कहाँ जाब, हमार चौवा पुता कौन डहर जाबाएं, हमार देश कौन दिशा में जाई से के क्यों नी जानिल। का हमरे ईश्वर जहां ले जे खोजन तहां जाए तैयार आही। एक विश्वासी आदमी होवे के चलते हमार बुलाहट है के मरियम लेके ईश्वर के वचन ऊपर पूरा यानी पुख्ता विश्वास करके ओकर योजना और इच्छा के पूरा करे के लिए खुशी मन से राजी होवे, यानी ओकर मतलब में हाँ भरे, चाहे ओकर योजना में सहयोग करे, ओकर लेके एक पुख्ता विश्वासी बन के चले का है बोले हमरे के हो ओकर हमरे के हो ओकर जीवन यात्रा में हिटे पड़ी। मरियम ईश्वर के देवाल बुलाहट के स्वीकार करके दूत के सामने कहलाएं, देख माई प्रभु की दासी हूँ, तेरा कथन मुझ में पूरा हो। मगर ईश्वर के वचन कैसन पूरा हुई से के मरियम आगे से नहीं जान रहा है, वो सहित नहीं सोच रहा है। ईश्वर के वचन चाहे ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन ओके कौन कौन परिस्थिति मन के सामना करे पड़ी। ओकर जीवन यात्रा में अनेक बेर ओकर विश्वास के परीक्षा होलक हुई, जे लेखे ओकर जीवन में विश्वास के डगमगाए के घटना होला से लेके हमार जीवन में होवे पारेल। का नमूना देवाब पहला नंबर ये कुंवारी हुई के गर्भवती होए और आयो बने के चलते ओकर यहूदी समाज में जेनियर ओकर बदनाम होला सेनियर हमरे के हों समाज में बेस कर ले हों और अनेस कर ले हों, एक एक बेर निंदा बदनाम सुने पड़े। नंबर 2 यीशु के जन्म देवेक बेरा यानी अपन दुख के समय में जेनियर वो अपन निज आदमी मन बढ़ से धर्मशाला में हो जगह नहीं पालक सीनियर हमरे के हो हमार निज आदमी मान एक एक बेर तिरस्कार करें, बिल्कुल नहीं खोजें। नंबर 3 जेनियर वो बालक यीशु के चरनी ऊपर जन्म देख बेरा कठोर गरीबता और घटी टूटी के अनुभव करला सीनियर हमार जीवन में हो एक एक बेर कोनो ना कोनो चीज कोनो ना कोनो गुण के घटी टूटी के सामना करे पड़ेल। नंबर 4 जेनियर ओके बालक यीशु के धैर्य के अचानक मिस्र देश भागे पड़ला सीनियर हमरे के हो कभी कभी बेसहारा परिस्थिति के सामना करे पड़ेल। चाहे आजकल हमार दुनिया में अनेक जन के लड़ाई दंगा बाढ़ सरकार चाहे कंपनी मान हमार जमीन लेजे के चलते अपन भुइयार गांव छोड़ के भागे पड़ेल। जब जो 5वां जब जोसेफ मर गया और यीशु के हों ईश्वर के काम लगिन घर छोड़े पड़ला तब मरियम के जेले के एकला एकला और बेसहारा लगला। सीनियर आज कल कई नोटो परिवार में बूढ़ा बूढ़ी समय में चाहे बेमार सेमार बेरा एकले हैं छोड़ देवेन। छठवां, जिन यार ओके यीशु के बोली बचन व्यवहार और काम के चलते अपन यहूदी समाज में पड़ोसी मन द्वारा निंदा बदनाम सुने पड़लाक, वह नियर हमरे के हो एक एक बेर घर के आदमी मन चाहे हमार चौवा पुता मन के चलते दूसरा मन से गोइट सुने पड़ेल। सातवां और आखिरी में जेनियर मरियम के अपन बेटा के गोटे महादोषीदार लेके क्रूस पर ठोकाई के मोरेक देखे पड़ला से लेके आज कल हमार परिवार के आदमी मन के हार्ट फेल में, दुर्घटना में, दूसरा कोनो गंभीर बीमार चाहे महामारी के चलते अचानक मोरेक देखे पड़ेल। इसन परिस्थिति में का हमरे मन मरियम लेके ईश्वर के अपन एक के ठु गोम के माइन के और अपने के वोकर धंगार चाहे धंगरीन माइन के वोकर हाथ में अपने के सौंप देवेक, सौंप दे के इसन बचन काहे तैयार आही कि मैं राउरे के धंगार चाहे धंगरीन है को राउर बचन राउर इच्छा मोर में पूरा होक। भयानक दुख के घड़ी अगर इसन काहे नहीं परिल होले कोनो बात ना लगे, मगर दुख ओहरे के ढेर दिन के पाचे, दुख ओहरे के ढेर दिन पाचे होले हो ईसन काहे पारिल की का हमार विश्वास उतना गहरा आहे कि मरियम अपन विश्वास के बल से सबूत करलान कि ईश्वर लगिन कोनो असंभव नाखे। अध्याय 1 वचन संख्या 37 में लिखला है। असल में मरियम लेके एक पक्का विश्वासी आदमी लगिन कोनो असंभव नाखे। मनवा हिसाब से जे कोनो दुख सहायक, भार बोहे, सतावट के सामना करे, बेइज्जत सहायक और कठिन से कठिन काम करे, असंभव लेके बुझायल वो गो विश्वास के बल से संभव होवे पारेल। अनेक बेर घबराहट और डर के चलते हमरे के छोट छोट समस्या हो बहुत बड़ लगेल। जेखन हमरे विश्वास के भाव से ईश्वर के हमार जीवन के गाड़ी चलैया सोच के अपने के वोकर जिम्मा में वोकर देखभाल में रखिल सेखन एक रकम के शांति आवेल। का रावरे अपन जीवन में कोनो बेरा फलना काम मोर से बिल्कुल नहीं होवी सोच के सोच रही, मगर बेर बेर ईश्वर से शक्ति मंगल पाचे वो काम के कार्य पाई रही। जन्म परब के तैयारी बेरा मरियम के नमूना से उत्साहित होई के ये अभ्यास के और जोर से करा। मरियम लेके हमरे मन के हो अपने के ईश्वर के धंगार चाहे धंगरीन माइन के हमार स्वर्गीय गोमके के इच्छा पूरा करे ले अपने के सौंप देवे चाहिए। मरियम जेनियर ईश्वर के इच्छा पूरा करे ले अपन राजी खुशी के वचन देलाइन, यानी ईश्वर के योजना में हाँ भर लाइन। और वह नियर शादी अलमन के हों शादी दिन वेदी के सामने देवाल वचन अनुसार चले। जब जब कठिन लगेल तब तक मने मन ई वचन के दोहराए चाहिए, हाँ मैं तैयार हूँ। मरियम ऊपरे देवाल हर परिस्थिति में अपन शुरू के वचन दोहराए रहबाएं, कारण कि वो जेकन अपन राजी दे रहा है इसन परिस्थिति सामना करे पड़ी कही के नहीं जाए रहा। शादी जीवन में पति पत्नी के जब जब एक दूसरा के ग्रहण करे, एक दूसरा संगे खाप खियाई के चाले, एक दूसरा के भूल दोष के माफ करे और अपन इच्छा अपन मतलब के अपन साथी और परिवार लगिन त्याग करे कठिन लगेल, तब तब वेदी के सामने करल करार के याद करे चाहिए और के माने मन दोहराए चाहिए। जे कन तोर तबीयत बेस रही से कन आहा मैं तैयार हूँ, जे कन तोय सोब दिन लगिन बेमरिया होबे से खन हो हाँ, यानी तो के ग्रहण करे के लिए मैं राजी हूँ। जे कन तोय मोके बेस करबे से खन हाँ, जे कन मोके बेस नहीं करबे से खन हो हाँ, यानी तो के ग्रहण करे राजी हूँ। जे कन तो रूप रंग ताजा रही से खन हाँ, जे कन तोय बुढ़ाई जाबे बुढ़ियाई जाबे से खन हो हाँ, जेकन हमार छुआ पुता हो बाय से कन हाँ, जेकन हमार छुआ पुता नहीं हो बाय से कन हो हाँ, जेकन हमार छोड़ा छुआ एकला चाहे छोड़ी छुआ एकला हो बाय से कन हो हाँ, मैं तैयार आहो इत्यादि। जब हमारे जीवन में अनेक दुखदायक घटना हमारी इच्छा चाहे मतलब अनुसार नहीं होल, तब हमरे हो मरियम लेके काहिल की ये कैसन होवे पारी। अध्याय 1 वचन संख्या 34। मगर शुरू शुरू के हताश और संदेश के पार करके मरियम लेके अगर हमरे राउर बचन मोर में पूरा हो काहे पारिल होले विश्वास के परीक्षा के पार करिल। का हमरे जन्म परब के तैयारी खाली रोटी पिठा, सिंगार पत्तर, नया लुगा, खाना पीना और नाच देख से करा कि कमजोर विश्वास के पार करके आयो मरियम लेके समर्पित विश्वास बटे आगे बढ़े से। बिनती, हे सत्यवादी ईश्वर, आयो मरियम लेके हमरे हो रावरे के वचन और मतलब पूरा करेक लगिन अपन जीवन के समर्पण करा थी। कृपा देव की हमरे आयो मरियम लेके रावरे के मतलब में सहयोग करे और रावर वचन उपरे पुख्ता भरोसा करके प्रभु यीशु के अपन दिल और परिवार में आत्मिक तौर से जन्म देवे परब। आमीन।